अरे भाई, मोर एक वोट से का होही? का मोरे वोट ओकर बर खंगही हारे जीते बर? ओह बनही मुख्यमंत्री, ओह बनही विधायक, ओह बनही मंत्री, मोला का मिलही? कोन जाके लाइन में खड़े रहे? एकर ले बढ़िया घर में रहो अउ छुट्टी मनाओ। अइसने सोचथा ना संगवारी हो? जय जोहार, आपके बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज उही एक वोट के आप मन ला कीमत बतात हव। तो संगवारी हो, फ्रांस में ओहा एक वोट से ही फ्रांस देश हा राजतंत्र से लोकतांत्रिक देश बनिस। संगवारी हो, एडोल्फ हिटलर, ओकर बारे में तो जानत हव, ओहा नाजी पार्टी के अध्यक्ष सिर्फ एक वोट से बनिस। अगर नहीं मिलतिस ओला एक वोट, त आज ओहा विश्व में जाने नहीं जातिस। बाहर कहाँ जाथन, हमरे देश में। संगवारी हो, 1917 में लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल सिर्फ एक वोट से म्युनिसिपल कॉरपोरेशन के चुनाव जीतिस। अउ तो अउ सीपी जोशी, जो अभी राजस्थान विधानसभा के अध्यक्ष हे, सिर्फ अउ सिर्फ एक वोट से हारिस। काबर? काबर कि ओकर बाई, ओकर मालिक अउ ओकर परिवार के कुछ सदस्य वोट दे बर नहीं गिस। अउ तो अउ संगवारी हो, हमर देश के अटल बिहारी वाजपेयी 1999-98 में लोकसभा के जो विश्वास मत है, सिर्फ एक वोट से हारिस। तो सोच सकथो कतना जरूरी है हमर एक एक वोट। तो संगवारी हो, आपसे यही निवेदन है, जाओ वोट दो। आपके वोट में इतना ताकत है कि आप मुख्यमंत्री ल हरा सकथो या ओला दोबारा मुख्यमंत्री बना सकथो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हम भारत के निर्माता हन।